हजुर का, झी लाइभ चाहिँ सुरु जुयाच्वन। नवाये मजिल नि सर। हजुर। ज्वजलपा, थौं जुलाई महिनाया अन्तिम दिन अथवा चाहिँ 31 तारिख, 2021 अर्थात् 2021यो दिन जुल थौं। जि दया शाक्य, WNO-या थौं डेली ब्रोडकास्टिङयो चाहिँ ज्याझ्वः ज्वनाः चाहिँ छिकपिनि न्ह्यःने जि वयाच्वना। विशेष यानाः अखुन्हु WNO-यं यानाच्वंगु गुगल ट्रान्सलेसन 100 न्हि क्यने धुंकाः लिपा चाहिँ थौं आः बिहिबार, शुक्रबार व शनिबार स्वन्हु यंकं चाहिँ झी न्हि न्हि चाहिँ थ्व न्हूगु ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। जि चाहिँ च्वनाच्वनागु थाय् खः पोर्टल्यान्ड, ओरेगन। थ्व चाहिँ अमेरिकाया पश्चिमपाखे च्वंगु दकलय् लिउने लाःगु समुद्र नाप चाहिँ सत्तेगुपट्टि चाहिँ छगू स्टेट खः अथवा चाहिँ प्रान्त धायेमाल। थनयु ई अनुसारं आः चाहिँ जितः सुथय् थन 9:30 जुल। छिकपिं चाहिँ आंकनं नेपालय् मेमेगु देशय् गन गन च्वनादीपिन्सं चाहिँ न्यनाच्वनादीगु खः। वय्कःपिं सकसितं चाहिँ ई बियः कथं चाहिँ गुम्हसितं चाहिँ भिं न्हि, गुम्हसितं भिं चा, गुम्हसितं चाहिँ भिं सुथः, जिगु ज्वजलपा। थ्व प्रोग्रामय् छिकपिं सकसितं जिं लसकुस याये खनाः जिं तसकं जि लय्तायाच्वना। थुकियु ज्याझ्वः कथं चाहिँ आः विशेष यानाः झीसं थ्व गुगल ट्रान्सलेटयु छगू चाहिँ बाइ प्रडक्टया रूपय् चाहिँ थ्व प्रोग्राम न्ह्याना वइच्वंगु खः। अय्जूगुलिं चाहिँ थ्व प्रोग्राम चाहिँ स्वघौ प्यघौया बिचय् चाहिँ फर्स्ट पार्ट अथवा चाहिँ न्हापांगु वर्गयु चाहिँ गुगल ट्रान्सलेसन जुइ। अले व धुंकाः लिपा चाहिँ निक्वःगु बुँइ चाहिँ थ्व किसिमय् चाहिँ झी नेवाः ख्यलय् चाहिँ योगदान बियाच्वंपिं अथवा चाहिँ नेवाः ख्यलय् चाहिँ झीगु आइडेन्टिटी, झीगु म्हसीकायात चाहिँ च्वन्ह्याका च्वनादीपिं वय्कःपिन्त चाहिँ थन आः चाहिँ झीसं पाहांया रूपय् चाहिँ ब्वनाः वय्कःपिन्त थन खँल्हाबल्हा यायेगु चाहिँ ज्या झीसं न्ह्याका वइच्वनागु दु। गुबलें गुबलें थ्व अन्तर्गतय् चाहिँ गुम्हसिनं चाहिँ म्ये हालाः नं झीत चाहिँ थःगु लकस बांलाक यंकेगु नं ज्या जुइफु, गुबलें चाहिँ भाषाया बारे खँ ल्हायेगु जुइफु, गुबलें चाहिँ सामाजिक क्षेत्रय् छु छु ज्या च्वन व नं जुइफु, गुबलें चाहिँ समसामयिक विषयत कयाः चाहिँ झीसं न्ह्यलंके चाय्के माःगु नेपाःयु विषय जुल, नेवाःतय् विषय जुल, संसारय् गन हलिमय् चाहिँ गन गन नेवाःतय् छु छु गतिविधि गय् गय् जुयाच्वन धइगु इत्यादि खँयात चाहिँ न्ह्यःने हयाः थ्व ज्याझ्वः चाहिँ न्ह्याका यंकेगु जिमिगु खः चाहिँ बिचाः अनुसारं चाहिँ थौंया दिनय् चाहिँ जिं छिकपिन्त चाहिँ आः छम्ह जिमि छम्ह पाहांया रूपय् चाहिँ जिमिसं न्ह्यब्वयाच्वना। वय्कः खः सुरेश प्रधान। सुरेश प्रधान जु जिं वय्कःयात म्हस्यू यक्व दयंगुल। जि अमेरिका वये न्ह्यःनिसें जिं वय्कःयात बांलाक म्हस्यू का। अले अमेरिका वये धुंकाः लिपा नं वय्कः नाप इमेल मार्फतं अथवा चाहिँ टेक्स्ट मेसेज मार्फतं अले विभिन्न मार्फत वय्कः नाप चाहिँ यो स्वापू दया तुं च्वंगु खः। थौं वय्कःयात थ्व फोरमय् अथवा चाहिँ थ्व दबुलय् चाहिँ ब्वने खनाः चाहिँ जि तसकं लय्ताः जू। अय्जूगुलिं चाहिँ झी वय्कः नाप चाहिँ गुलि नं खँ जुइगु खः, थ्व छिकपिन्सं चाहिँ छगू किसिमय् चाहिँ मनन यानादिसँ, छाय्धाःसा झीसं चाहिँ गुलि यानाच्वनागु ज्या चाहिँ हलिमय् न्यंकं च्वनाः चाहिँ फेसबुक मार्फत लाइभ जूगु कारणं यानाः चाहिँ सुनां सुनां चाहिँ सुरेश जुयात म्हमस्यू खः चाहिँ वय्कःयात म्हसीकेगु थौं चाहिँ थ्व सु अवसर पाः जू। सुनां सुनां चाहिँ वय्कःयात चाहिँ म्हसी धुंकूपिं मनूतय्सं नं आः वय्कःया छु मतलब चाहिँ लिपा भविष्यय् चाहिँ ज्याखँ चाहिँ न्ह्याकेत्यंगु दु धकाः धइगु खँ नं झीसं थन चाहिँ वय्कलं कनादी धकाः धइगु चाहिँ जिगु बिचाः दु। अय्जूगुलिं चाहिँ दकलय् न्हापां सुरेश जु, छिगु थःगु परिचय बी कथं चाहिँ जिं धायेमाल धाःसा छि छम्ह चाहिँ तसकं हे जागरुकम्ह चाहिँ नेवाः ख्यलय् चाहिँ तसकं न्ह्यज्यानाच्वंम्ह चाहिँ छम्ह नेवाः व्यक्तित्वया रूपय् जिं छितः चाहिँ थन कयाच्वना। छिं गुलि नं चाहिँ थ्व साहित्य क्षेत्रय् चाहिँ गुलि न्हापांनिसें छिं चाहिँ यानादीगु ज्यायात चाहिँ च्वछाये बहःगु खँ चाहिँ थन छिं न्ह्यथनादी धकाः धइगु नं जिं बिचाः याना। नापनापं साथसाथै हालसालय् चाहिँ गुलि नं छिगु पाखें चाहिँ ज्या जुयाच्वंगु दु, थ्व खालि नेवाः क्षेत्रय् जक मखु, साथसाथै थ्व कमर्सियल क्षेत्रय् अथवा व्यापारिक क्षेत्र वा इन्डस्ट्री क्षेत्रय् छिगु योगदान चाहिँ यक्व हे दु धकाः धइगु जिं न्यनाच्वनागु दु। यदि छुं ज्या चाहिँ जिं कुं खँ न्यने चाहिँ छिगु पाखें चाहिँ मध्ये त्वःफिकूगु दःसा चाहिँ छिं हे चाहिँ थ्व थपय् यानाः अथवा चाहिँ कनाः चाहिँ कनादीत, अले चाहिँ वय्कः यानाः गुकय् यानाः चाहिँ छि सु धकाः धइगु चाहिँ म्हसीका बी। थ्व दबुलय् आः छितः चाहिँ लसकुस यानाः न्हापां छितः चाहिँ ज्वजलपा। थ्व प्रोग्रामय् चाहिँ छिं चाहिँ ई बियाः चाहिँ जिमित बचं बियादीगु कारणं यानाः चाहिँ जिं छितः न्हापालाक चाहिँ सुभाय् बिसें चाहिँ थ्व झी ज्या झी न्ह्याके त्यना। दकलय् न्हापां चाहिँ छिगु थःगु परिचय चाहिँ कम से कम चाहिँ 1-2 मिनेटया बिचारं चाहिँ छकः चाहिँ परिचय चाहिँ यदि बियादिल का धाःसा जिं स्वयाः चाहिँ कनेमाःगु खँ नं मेगु छिगु पाखें चाहिँ गुलि संक्षिप्त रूपं छगू परिचय बियादिसँ। अय्‌जूगुलिं तिनाः चाहिँ जिं छितः चाहिँ थ्व माइक चाहिँ छितः हस्तान्तरण यासें चाहिँ लःल्हासें चाहिँ छिगु थःगु परिचय लागि चाहिँ छगू मिनेट चाहिँ नवायेगु लागि चाहिँ जिं उजं बियाच्वना। हजुर, ज्वजलपा दायाजु, आपालं आपालं सुभाय्। छिगु मार्फत, अले सिजनजुया मार्फत WNO हलिं नेवाः दबूया सकल पासापिन्त अथवा ग्वसाः ग्वयादीपिं सकल पासापिन्त चाहिँ जिं ज्वजलपा याये। दकलय् न्हापां छिकपिन्त आपालं आपालं सुभाय्। जितः जिगु बारे छुं छुं खँ न्ह्यथनेत थन ह्वःताः बियादीगुलिं चाहिँ छिकपिन्त आपालं सुभाय् बी। नापं थज्याःगु सहलहया ज्या निरन्तर न्ह्याकाच्वने फयेमा धइगु जिं भलसा कयाच्वने। जिगु म्हसीकाया खँ धायेबलय् जिगु नां सुरेश प्रधान खः। फेसबुकय् अप्वःसितं जितः सुरेश प्रधान यल धयाः म्हसीकी। अथे तुं जि च्वनेगु चाहिँ थन यलया वडा नम्बर 17, यल महानगरपालिका वडा नम्बर 17 या धालेछेँ धइगु त्वालय् च्वनेगु खः। लुइति नापं जिगु छेँ खः। अथे तुं नकतिनि दयाजी धयादी थें तुं जि नेपाल भाषा मंकाः खलः यलया निक्वः तक नायः जुइ धुन, थौंकन्हय् सल्लाहकारया भूमिका म्हिताच्वनागु दु। नेपाल सम्बत 1124 निसें 1131 तक जि नेपाल भाषा मंकाः खलः यलया नायः जुया। अथे तुं थौंकन्हय् नेपाल भाषा ख्यलय् धायेगु खःसा पद्मरत्न लुमन्ति गुथिया जि दांभरि खः। अथे तुं राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नं दांभरि खः। थथे तुं मेमेगु ख्यलय् नं दु। अथे तुं न्हाचः सिजनजुं लुमंकादी थें तुं जि नेवाः हाइकु ख्यः धइगु थौंकन्हय् भर्चुअल रूपं न्ह्यानाच्वंगु हाइकु विधाया, नेपाल भाषा क्षेत्रय् हाइकु विधाया साहित्यिक प्रवर्धनया ज्या चाहिँ न्ह्यानाच्वनागु दु। थ्व दच्छि पुले धुंकल। उकिया कजि खः। अथे तुं व्यावसायिक रूपमा धायेबलय् जि नेपाल घरेलु तथा साना उद्योग महासंघया केन्द्रीय निवर्तमान अध्यक्ष खः। थौंकन्हय् थ्व संस्थाया मू ज्याकू थापाथली दु। थुकिया कचामचा देय् न्यंकं नेपाः देय् फुक्क जिल्ला नं थ्यं। अथे तुं South Asian Countries SME Forum या अध्यक्ष खः। अथे तुं व्यावसायिक रूपमा चाहिँ थ्व स्वच्छ व्यवसायत प्रवर्धन यायेगु संस्था छगू दु, नेसनल बिजनेस इनिसिएटिभ धया, राष्ट्रिय व्यावसायिक पहल धयागु संस्था दु, उकिया सचिव खः। थथे तुं मेमेगु ज्याखँय् नं नाप नापं ग्वानाच्वनागु दु। थथे तुं अंग्रेजी नेपाल भाषा ट्रान्सलेट यानाः झी नाप नापं ग्वानाच्वनागु दु। मेगु खँपु धयागु जिं स्वयेबलय् हानं खँल्हाबल्हा यायेबलय् न्ह्याका वने, बचाहाकलं चाहिँ जिगु म्हसीका बीबलय् थुलि दःसा गाइ थें खः। यक्व यक्व सुभाय्। झीसं न्यने धुन, सुरेशजु चाहिँ थःगु परिचय, थःगु म्हसीका चाहिँ न्ह्यथनादिल झीगु न्ह्यःने। जिं गुलिखे खँ नं मस्यूगु खँ नं चाहिँ वय्‌कलं कनादिल। आः थ्व हे सिलसिलाय् चाहिँ जिं वय्‌कःयात निगू प्यंगू चाहिँ न्ह्यसः न्यनाः चाहिँ थौंयागु ज्याखँ न्ह्यज्याकेगु जिं चाहिँ कुतः याये। विशेष यानाः चाहिँ आः जिं सुरेशजुयात म्हस्यूगु ला छगू किसिमं धायेमाल धाःसा साहित्यिक ख्यलंनिसें वय्‌कःयात म्हस्यूगु खः। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ साहित्य ख्यलय् चाहिँ धायेमाल धाःसा जन्म जूसांनिसें साहित्य ख्यलय् दुवानीगुपट्टि ला मनूतय्‌गु चाहिँ अज्याःगु बानी ला दइ मखु। तर छगू मखु छगू चाहिँ घटना अथवा चाहिँ छगू मखु छगू चाहिँ प्रेरणामूलक चाहिँ गुखः चाहिँ ज्याखँ यानाः चाहिँ साहित्यय् मनूत अप्वः यानाः चाहिँ दुहां वनी खः। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ जिं आः सुरेशजु, छितः जिं छगू न्हापांगु न्ह्यसः चाहिँ जिं छु न्यने धकाः धाःसा, छि चाहिँ साहित्य ख्यलय् चाहिँ गुगु इलंनिसें चाहिँ छि दुहां झायादीगु खः? छिगु चाहिँ न्हापांगु चाहिँ छगू साहित्यिक कृति अथवा चाहिँ छुं किसिमं लेख अथवा चाहिँ कविता, कहानी, निबन्ध छुं अथे चाहिँ गनंनिसें सुरु जूगु खः? दकलय्‌गु न्हापांगु पलाः चाहिँ छिगु छु जुल थें? थुकिं यानाः चाहिँ गय् जुइ फु धाःसा चाहिँ झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त, न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त नं चाहिँ छिगुपट्टि चाहिँ प्रेरणा गथे दइवः खः, सायद व हे किसिमया चाहिँ प्रेरणा चाहिँ मेपिं नं गु खः चाहिँ न्हूपिं जागरण, न्हू पुस्तायापिं मनूतय्‌त नं सायद अज्याःगु प्रेरणा, ए, जिं नं चाहिँ अथे जू खः, जिं नं आः थ्व ख्यलय् न्ह्याः वने फयेमा धकाः धयागु आशा नं जुइ फु। अय्‌जूगुलिं चाहिँ छिगु चाहिँ थुकथं जिगु थ्व न्ह्यसःया लिसः न्यनाः चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छकः चाहिँ मोहित यानादिल धकाः धाःसा चाहिँ जिं स्वयेबलय् न्हूगु जागरणयापिं, न्हूगु पुस्तायापिं साहित्यकारपिं नं पिल्वने फइ ला धइगु चाहिँ जिगु आशा दु। छिं आः थ्व छिगु चाहिँ छगू न्हापांगु कुतः गय् जुयाः प्रेरित जुल साहित्य ख्यलय् दुहां, व छकः चाहिँ छिं ध्वाथुइक चाहिँ कनादिल धाःसा जि तसकं आभारी जुइ। सुभाय्। हजुर, सुभाय् दाइजु। जि साहित्य ख्यलय् प्रभावित अथवा आकर्षित जूगु धइगु आपासिनं मस्यू जुइ, मदुम्ह भैरव गोपाल वैद्य जि वय्कः पाजु खः। मुनास्वां सफू, पद्य सफू चाहिँ मुनादीम्ह वय्कः खः। तर जिं वय्कःयात म्हस्यू चाहिँ मखु, जि मचाबलय् वय्कः मरु खः। अले छगू कथंया 17 सालपाखेया राजनैतिक अभियान धुंकाः वय्कःया कृतित्व फुक्कं पाजुपिन्थाय् चाहिँ उखेला थुखेला जुइगु जुयाच्वंगु खः। जि सखे जिं स्वयेबलय् 27-28 साल, विक्रम सम्वत 27-28 सालपाखे जि 7-8 तगिमय् ब्वनाच्वनाबलय् चाहिँ स्कुलय् विशेष यानाः अब साहित्य सम्मेलन अज्याःगु जुइबलय् चाहिँ वय्कःया व चिनाखँ अज्याःगु चाहिँ वाय्‌तय् फाय्‌तय् जुयाच्वंगु चिनाखँ कृतित खुयाः अथवा ज्वना वनाः ब्वनेगु चाहिँ जितः अभिप्रेरित जूगु चाहिँ ई चाहिँ व खत। जिं स्वयेबलय् एसएलसी बीगु तक जि मतिइ चाहिँ 2031, 32, 30-31 साल तक अथे याना जि स्कुलय् नं नेपाल भाषा कयाः ब्वनाम्ह खः। अथे यस्तो वयां लिपा इन्जिनियरिङ कलेज, इन्जिनियरिङ अध्ययन संस्थानय् यक्व पासापिं नाप थ्व अभियानय् नाप नापं दुपिं कुलभक्त शाक्य, केशव स्थापित, माणिक रत्न उराय्, इपिं थुपिं थुपिं मेमेपिं नं यक्व पासापिं दु। अबलय् जिमिसं मन्दः खलः धयाः चाहिँ इन्जिनियरिङ अध्ययन संस्थानय् चाहिँ स्वनागु खः, नेपाल सम्बत 1100 देखि अथेगु 35-36 सालपाखे। अबलय् व मन्दः न्हापां चाहिँ दपौ थें पिकना, अले लिपा स्वलापौ नं पिकना, लय्‌पौ नं यायेगु कुतः याना। व उके चाहिँ सहसम्पादक तक जुया याना। जि लुमंक बांलाक थःम्हं साहित्य च्वयेगु चाहिँ अबलय् खः। अबलय् चाहिँ चिनाखँ च्वयेगु कुतः याना चाहिँ उके प्रकाशित नं जूगु दु। वयां लिपा धयागु व जिगु इन्जिनियरिङ प्रोफेसन याना जि भतिचा दिपाः वन, अले हानं जिके नेपाल सम्बतया रेकर्ड कथं मखु, 2050-51 सालं चाहिँ नेपाल भाषा मंकाः खलः यलय् चाहिँ यलया अभियानय् न्ह्याना वनीबलय् चाहिँ जि छुं छुं साहित्यिक कथं हे च्वखं अज्याःगु निबन्ध अज्याःगु कथं चाहिँ मच्वसे नं लेख रचना चाहिँ च्वया। तर विधागत रूपं कविता च्वयेगु, निबन्ध च्वयेगु, बाखं च्वयेगु धयाः चाहिँ मच्वया। व च्यादँ झिदँ न्ह्यवंनिसें हानं जि चिबाखं व हाइकु विधा चाहिँ भतिचा च्वसा न्ह्याकेगु चाहिँ ज्या यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। थन छिं नकतिनि धयादिल झी गोपाल वैद्य, वय्कःयागु खँ चाहिँ जितः थन चाहिँ छगू लुमंसे वःगु खँग्वः छिं धयादिल, वाय्‌तय् फाय्‌तय् धयादिल का ला। हजुर। वाय्‌तय् फाय्‌तय् लाःगुपट्टिगु खँ चाहिँ चिचिधंगु च्वसु, चिचिधंगु चाहिँ छगू कविता बाय् छुं जुइमा, वइत जिं कया हया, जिं ब्वना, जि प्रेरित जुल धकाः गुगु छिं धयादिल खः। जिं स्वयेबलय् थ्व चाहिँ तःधंगु हे छगू चाहिँ उपलब्धि जुइमाः थें च्वं, छिगु चाहिँ जिन्दगी अथवा चाहिँ छिगु लाइफ हे धायेमाल। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ आः थौंकन्हय् झीसं चाहिँ धायेमाल धाःसा सुरेश गुखः चाहिँ प्रधान थ्व स्टेजय् थ्यंकेत चाहिँ क्वंनिसें चाहिँ यदि बिचाः यायेगु खःसा चाहिँ थ्व वाय्‌तय् फाय्‌तय् जूयात चाहिँ न्ह्यःने हयाः चाहिँ छिं गुखः प्रेरित जुयादिल। व चाहिँ जिं स्वयेबलय् तसकं हे तःधंगुपट्टि चाहिँ उपलब्धि छिगु जिन्दगी दु थें च्वं धाये। उके धइगु चाहिँ आः थ्व इन्जिनियरिङ व नेपाल भाषा कयाः ब्वनादिल, अले इन्जिनियरिङ कलेज जोइन जुयाच्वन। इन्जिनियरिङ कलेजय् वने धुंकाः चाहिँ छिं मन्दः पत्रिका चाहिँ पिकायेगुपट्टि मन्दः ग्रुप नं चाहिँ खलं चाहिँ नीस्वनादिल। अथे हे चाहिँ पत्रिका व न्हापा न्हापा चाहिँ क्याम्पसय् क्याम्पसय् चाहिँ दँपं पिकायेगु खः, परम्परा वःगु खः। व बखतय् जि नेपालय् दुबलय् चाहिँ कुलां चाहिँ नेपाल भाषा थौंकन्हय् केन्द्रीय पाटन क्याम्पसय् च्वनाः चाहिँ जिं च्वनाबलय् नं मन्दः कुलां भाव पत्रिका चाहिँ व यानागु खः। व हे इलय् इलय् चाहिँ छिं नं चाहिँ इन्जिनियरिङ क्याम्पसय् चाहिँ दुधाउ जुयाच्वन। अय्‌जूगुलिं चाहिँ छिगु गुखः इन्जिनियरिङ क्षेत्र व थ्व साहित्यिक क्षेत्र का धुले थ्व ला आगला दागला पाःगुपट्टि चाहिँ विषय जुल। तर मनूतय्‌त थौंकन्हय् गय् जुइ फत धाःसा थ्व साहित्यय् वने चाहिँ भाषाप्रेमी हे जुइमा, साहित्यय् वने चाहिँ थ्व लेखक हे जुइमा, साहित्यय् वनेत थ्व चाहिँ थयां उपन्यासकार हे जुइमा, कहानीकार हे जुइमा, बाखं च्वमि हे जुइमा धयागु गुखः भावना थन थौंकन्हय् जूगु जुयाच्वन, व चाहिँ मखुगु जुयाच्वन धकाः धयागु चाहिँ जिं सीका थन। अय्‌जूगुलिं चाहिँ गय् जुल धाःसा आः थ्व वाय्‌तय् फाय्‌तय् जूपति गुलिं नं चाहिँ मतलब चाहिँ पाण्डुलिपि अथवा लेख इत्यादि ब्वनाः चाहिँ छिगु खँ चाहिँ साहित्य क्षेत्रय् न्ह्याः वनादिल। कला जिं स्वयेबलय् तसकं हे चाहिँ च्वछाये बहःगु चाहिँ खँ जिं सीकाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं थःगु खँ प्रेरणाया खँ चाहिँ छिं न्ह्यःने तयादीगु कारणं यानाः चाहिँ जिं छितः चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछाना चाहिँ छिं ला आः व जक मखु, अझ चाहिँ हानं थ्व मंकाः खलःय् नं ल्हाः तयादिल, मंकाः खलःय् चाहिँ संस्थापकया रूपय् ज्या यानादिल, यलपाखेया चाहिँ यक्व हे छिगु चाहिँ देन दु नं खनेदत। जिं थ्व खँ फ्वने न्हापा जिं सिनं मस्यू, छाय्‌धाःसा जि त अमेरिकाय् वयाच्वनागु लगभग चाहिँ 30 दँ थ्यंमथ्यं जुइधुंकल। थ्व 30 दँया उमेरय् अवधिया दुने चाहिँ झी गुखः सम्पर्क जूगु खः, व सम्पर्क विहीन जूगु कारणं यानाः चाहिँ छिगु खास खँ चाहिँ जिं बांलाक सी मफुत। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ थौंया गुखः थ्व झी खँल्हाबल्हाय् छिगु बारे चाहिँ यक्व खँ जिं सीकाः चाहिँ जि नं तसकं चाहिँ प्रभावित जूगु जिं छितः चाहिँ खँ कनाच्वना। अय्‌जूगुलिं यानाः थ्व क्षेत्रय् गु छि न्ह्यानादिल, जिं स्वयेबलय् छिगु लागि चाहिँ थःगु चाहिँ मेमेपिन्त नं छगू प्रेरणाया खँ स्रोत चाहिँ जुइ फु। त हानं छकः चाहिँ सुभाय् देछासें चाहिँ आः जिं थ्व मेगु विषययात कयाः चाहिँ जि न्ह्यःने वनेत्यना। मेगु विषय धकाः धइगु चाहिँ साहित्य क्षेत्रय् चाहिँ छिगु निगू प्यंगू खँ चाहिँ थन न्यंकल चाहिँ बांलाक चाहिँ छगू हे विधा धकाः धइगु चाहिँ व च्वये मदीगु जुयाच्वन। कविता च्वयेगु नं यानादीगु दु, अले निबन्ध च्वयेगु नं यानादीगु दु। अथे फुक्क रूपं चाहिँ छगू किसिमं चाहिँ लेख लिख च्वयाः अथवा च्वसु च्वयाः चाहिँ छि न्ह्याः वनादिल। तर वास्तवय् धायेमाल धाःसा आः वयाः चाहिँ छि छगू चाहिँ निश्चित रूपं चाहिँ छगू हे विधा चाहिँ कन्सन्ट्रेट जुयाः चाहिँ छिं गुखः पलाः ल्ह्वनादीगु खः। व पलाः चाहिँ जिं स्वयेबलय् धायेमाल धाःसा आः न्हू पुस्तायापिं मनूतय्‌सं चाहिँ नेपाल भाषा साहित्य यदि चाहिँ बाखं अथवा नेपाल भाषा साहित्य गुखः चाहिँ इतिहास यदि च्वयेमाल धकाः धाःसा The Modern History of Nepal Bhasa, The Modern Literal History of Nepal Bhasa गुगु क्षेत्रय् चाहिँ यदि सुनानं चाहिँ उकिया चाहिँ इतिहास च्वयाः चाहिँ न्ह्यःने पिज्वयेगु अथवा चाहिँ थुइ चाहिँ न्ह्यःने हयेमाल धकाः धाःसा जिं स्वयेबलय् चाहिँ छिगु नां चाहिँ अन चाहिँ न्हापांगु पंक्तिइ लाः वइ ला धइगु चाहिँ जिगु छगू अनुमानित रूप। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व नकतिनि गुखः छिं धयादिल, हाइकु, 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 हाइकु धकाः धयादिल खला। जिं स्वयेबलय् हाइकुया गुखः क्षेत्रय् वास्तवय् धायेमाल धाःसा थ्व हाइकुया चाहिँ मतलब चाहिँ शब्द धकाः धइगु हे झी नेपाल भाषाया मखु थ्व, तर संसारय् चाहिँ मेमेगु भाषाय् नं हाइकु च्वयेगु धकाः धइगु चाहिँ नेपाल भाषाय् नं हाइकु धकाः वल, हिन्दी च्वःसां हाइकु धकाः वइ, अले नेपाली जूसां खँय् भाषां जूसां नं हाइकु धकाः वइ, इङ्ग्लिसं जूसां नं चाहिँ हाइकु धकाः वइ, अले जापानिजतय्‌सं नं हाइकु धकाः धाल। वास्तवय् धायेमाल धाःसा हाइकु धकाः धइगु शब्द ला छगू किसिमं धायेमाल धाःसा जापानिज लिटरेचरं चाहिँ इन्टरनेसनलाइजेसन यानाः चाहिँ दुहां वःपति चाहिँ शब्द खः थ्व। अकिं थ्व हाइकु यदि चाहिँ सुनानं च्वयेगु चाहिँ मतलब अभ्यास अथवा चाहिँ सीकेगु अथवा चाहिँ छगू किसिमं चाहिँ प्र्याक्टिस यायेमाल धकाः धाःसा जिं स्वयेबलय् चाहिँ छि थन चाहिँ हाइकु क्षेत्रय् चाहिँ गय् जुयाः दुहां वने फत ला, गय् जुयाः चाहिँ छितः थुकिं चाहिँ आकर्षित यानाः छि चाहिँ थ्व क्षेत्रय् वने फत? छगू किसिमं उकिया नं छगू किसिमं चाहिँ जिं स्वयेबलय् घटना दयेफु। आः व घटना चाहिँ छुं भतिचा एक लुमंकाः कम से कम 30 सेकेन्डया भित्र चाहिँ छिं कनादी ला, छकू व हे विषय कयाः। हजुर, हजुर, आपालं आपालं सुभाय् छिगु च्वछाइया लागि आपालं सुभाय् बिया नं। थ्व हाइकु विधा चाहिँ जि वंगु 7 दँ 8 दँ न्ह्यःनिसें फेसबुकय् फाट्टफुट्ट हाइकु च्वयेगु चाहिँ बानी न्ह्याकागु खः। अथे खःसां नं आः छिं धयादीसां नं 30 सेकेन्ड ला मखु, थुया भतिचा ऐतिहासिक भागय् वनेबलय् नेपालय् हाइकु दुहां वःगु चाहिँ विक्रम सम्वत 18-19 सालं, 2018-19 सालं चाहिँ पिहां दुतिंगु खः। उके वयां लिपा चाहिँ नेपाल भाषा चाहिँ हाइकु दुतिंगु धइगु चाहिँ चियागु कविता कथं चाहिँ जापानी कविता कथं चाहिँ 2026-27 सालपाखें चाहिँ वःगु धयाः है। अथे खःसां नं थुकियात बांलाक रिकर्डेड रूपमा चाहिँ नेपाल सम्बत 1109 निसें चाहिँ नेपाल भाषा हाइकु विधा स्थापित जुयावःगु थें खने दु। आः थ्व थुलि धायेधुंकाः थ्व आःतकया दुने हाइकु सम्बन्धित सफूतय् 75 गू निसें 80 गू तकया प्रकाशन जुइधुंकूगु दु। गुलिं हाइकु सिद्धान्त, गुलिं हाइकुया सफू, गुलिं छु कथं। थ्व नाप नाप नेवाः हाइकु ख्यःया प्रादुर्भाव गय् यानाः जुल धइगु छिगु जिज्ञासाया कथं चाहिँ थ्व पूर्ण रूपं थ्व कोभिडया उपज खः। कोभिड-19 अथवा कोरोना जुइधुंकाःया उपज खः। कोरोनाया उपज न्ह्यः जुइधुंकाः थगुने नेपालय् अब विश्वभर न्यनाच्वंगु थ्व कोभिडया कारणं चाहिँ नेपालय् नं चैत्र 11 गते निसें लकडाउन अथवा देय् तःखागु ज्या सुरु जुल। व जुइधुंकाः चाहिँ छगू कथं चाहिँ उकुस मुकुस चाहिँ झीथाय् न्यनाच्वंगु जुल संसारय् फुथाय् नं। अले चैतया अन्त अन्तपाखे जिमिसं चाहिँ छगू कथं निम्ह स्वम्ह पासापिं सल्लाह ब्याकाः चाहिँ नेपाल भाषा खँग्वः कासा धयाः न्ह्याका छु। करिब करिब आः मेमेथाय् भारतय् मेयु कथं चाहिँ अन्ताक्षरी धाये थें तुं थुइत चाहिँ नेपाल भाषा खँग्वः कासा धयाः न्ह्याका। उके चाहिँ छम्हस्यां छगू सेन्टेन्स तये, उके मध्ये व सेन्टेन्सय् दु चाहिँ छगू उइत हाइलाइट यानाबी, व हाइलाइट याःगु खँग्वः कयाः मेम्हस्यां छगू हानं खँ झ्वः दय्केगु अथवा खँ झ्वः दय्केगु चाहिँ यानाः चाहिँ व जिं स्वयेबलय् चैत्र 28-29 गतेपाखें चाहिँ सुरु यानागु खः। वयां लिपा चाहिँ थुकिया आधिकारिक रूपं चाहिँ फेसबुक ग्रुप दय्कागु दु। नेपाल भाषा खँग्वः कासा धयाः फेसबुक ग्रुपय् आः नं चले न्ह्यानाच्वंगु दु। 22 रु ति वने धुंकल। छरुलि चाहिँ 10 गू सेन्टेन्सय् त वनी कि छरु क्वचाइ, अले हानं मेगु जुइ। आः व 10 गू चाहिँ ताःकः जुल धयाः चाहिँ आः थुकथं चाहिँ प्यरु न्यारु न्ह्यवंनिसें 500 500 गू सेन्टेन्स यानाच्वनागु, वसकलं स्वयादिसँ। अले थ्व हाइकुया विषयलय् चाहिँ आः निम्ह स्वम्ह पासापिं चाहिँ हाइकु चाहिँ जुयाच्वंबलय् दिलबहादुर तुयुपूजु नाप सल्लाह ब्याके धुंकाः का अब थ्व मेमे विधा थें तुं हाइकुया ज्या चाहिँ न्ह्याके दःसा ज्यू। छरपष्ट रूपं च्वयावनेबलय् चाहिँ छरपष्ट जुइ, रेकर्ड यायेत चाहिँ थाकुइ। अय्‌जुयाः चाहिँ झीसं पेज दय्केगु ला, ग्रुप दय्केगु ला, छु दय्केगु धइगु चाहिँ सल्लाह ब्याकाः न्हापां नेवाः हाइकु ख्यःया पेज दय्का। जिं हे इनिसिएसन यानाः जिं हे दय्का। उके चाहिँ उलि युजर फ्रेन्डली मजुल धइगु कथं खँ वसेंलि चाहिँ नेपाल भाषा नेवाः हाइकु ख्यःया चाहिँ ग्रुप दय्का। ग्रुपय् थौंया दिनय् तक 600 चाचु, 632म्ह, 33म्ह थ्यने धुंकल। दुजःपिं थ्यने धुंकल। व ग्रुपपाखें चाहिँ जिमिसं सुरुंनिसें थ्व हाइकु च्वयेगु, किपा बियाः हाइकु च्वकेगु, अले हाइकु ब्वंकेगु, अज्याःगु चाहिँ ज्या याना वयाच्वनागु। हाइकु ख्यःया विषयलय् थ्व जुल। अले हानं हाइकु ख्यःया मेगु ज्याझ्वःत धइगु चाहिँ छगू ला थ्व आइतबार किपा तयेगु, आइतबारंनिसें शनिबार तक वःगु वइ 185 गू, 85 गू वःगु हाइकु मध्येलय् 10 गू ल्ययाः चाहिँ उइत डिस्प्ले यानाबी छगू ज्याझ्वः जुल। मेगु हाइकु वाचन धयाः चाहिँ अंग्रेजी महिनाया न्हापांगु अथवा निगू शनिबारय् बहनी 9 बजे हाइकु वाचन याकेगु, प्यम्ह हाइजिनपिन्त चाहिँ 10 गू 10 गू हाइकु वाचन याकेगु यानाच्वनागु दु। उके समीक्षक नं झाइ, समीक्षकं व हाइकुतय्गु मूल्यांकन यानाः वय्कःपिन्त छ्याता बी, वय्कःपिन्त गय् याः। अले मेगु धइगु चाहिँ हानं अंग्रेजी महिनाया स्वंगू अथवा प्यंगू शनिबार खुन्हु 9 बजे नेवाः भर्चुअल हाइकु सहलह ज्याझ्वः धयाः चाहिँ 11गू संस्करण सिधल। जिगु थ्व ल्यूने ब्याकग्राउन्ड नं उके दु। हाइकु वाचनया चाहिँ 13गू संस्करण सिधल, 14गू संस्करण आः मेगु शनिबार वइ। अथे हे तुं व धुंकाः चाहिँ अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस मानय् यायेगु, अले हाइकु ख्यःया बुदिं मानय् यायेगु, अथे हे तुं प्रकाशनय् चाहिँ निगू स्वंगू प्रकाशनय् चाहिँ जिमिसं ग्वाहालि याना, प्रकाशनय् नं ग्वाहालि यानाच्वनागु। अथे हे तुं नेवाः हाइकु ख्यःया सभा धइगु हाइकु स्वलापौ नं प्रकाशन यानाच्वनागु दु। उका डिजिटल भर्जन नं, फिजिकल भर्जन नं याये माल धइगु चाहिँ छलफल ब्यानाच्वनागु दु। उकेत लिपा छिकपिन्त सुचना यायेगु दु। हस्। यक्व यक्व सुभाय्। जिं ला थ्व गय् धाये, न्ह्याबलें झी नेवाः धाये छगू धायेगु चलन दु नि। छु ला अगःचा मालां देगःचा ल्वल धकाः ला। छितः छम्ह चाहिँ साहित्यकारया रूपय् जिं न्ह्यब्वयेगु धकाः कुतः यानागु खः, तर चाहिँ स्पेसिफिकली चाहिँ छिं ला थ्व हाइकुया विषयलय् बांलाःगु हे ज्या यानादी धुंकूगु जुयाच्वन। हजुर। थन फेसबुकय् नं जिं स्वयाच्वना, थन कुमार नाप NAP चाहिँ ज्वजलपा सकसितं धकाः गुकः चाहिँ मेसेज च्वयादिल। अथे चाहिँ फेसबुकय् स्वयादीपिं सकसितं थःगु क्वेसन चाहिँ, थःगु न्ह्यसः चाहिँ वय्कःयात छुं दःसा थन फेसबुकय् टाइप यानादिसँ। आः छिं नकतिनि धयादिल थ्व लगभग चाहिँ 633म्ह मनूतय्सं चाहिँ थ्व ग्रुपय् चाहिँ जोइन जुइ धुंकल धकाः धयादिल। थ्व पुचःलय् चाहिँ दुथ्यने धुंकल धकाः धयादिल। आः थ्व जिं स्वयेबलय् आः थ्व झीसं धयाच्वना कोरोनां यानाः चाहिँ झीगु जिन्दगी हे मतलब चाहिँ तसकं तहस नहस यानाः चाहिँ स्यंकाबिल, थथे इकोनोमिकली चाहिँ स्यंकाबिल, थ्व किसिमं चाहिँ मनूत नाप नापलाये मखन, हेनतेन सम्बन्ध विषय जुल, हरेक जुयाच्वन। तर न्ह्यागु हे घटना जूसां नं छगू किसिमं चाहिँ छगू बांलाःगु पक्ष व छगू बांमलाःगु पक्ष नं दु जुयाच्वन का। जिं स्वयेबलय् आः नेपालय् अथवा संसारय् गनं नं चाहिँ न्ह्यलिमय् थ्व कोरोनां यानाः चाहिँ मनूतय्त गुकः चाहिँ छगू त्रास वयाच्वंगु खः, थ्व मतलब धायेमाल धाःसा थ्व छगू ग्यानापुगु पति जुयाच्वन। तर थुकिपति चाहिँ छिगु खँ न्यनाः चाहिँ गय् जुल धाःसा जिं स्वयेबलय् चाहिँ थ्व छिगु यानाः ला थ्व कोरोना यानाः ला झीत छगू चाहिँ न्हूगुपति विधा चाहिँ गुकथं चाहिँ सृजना यानाब्यूगु थें खने दइगु ला छिगु प्यासन। हजुर। छाय्धाःसा नेपाल भाषा साहित्यया हिसाबं स्वयेबलय् चाहिँ नेपाल सम्बत चाहिँ गुकथं 1109 निसें चाहिँ थन हाइकुया चाहिँ सुरु यायेगुपति गुकथं छिं धयादिल। थ्व चाहिँ छगू सुरुवात बिन्दु जुल। आः वयाः चाहिँ नेपाल सम्बत 1141 थ्यंबलय् 633म्ह मनुखं चाहिँ हाइकु च्वयेगुपति गुकथं चाहिँ प्र्याक्टिस यानाः न्ह्यःने वयाः न्ह्यःने वइच्वंगु दु। थ्व चाहिँ तःधंगु उपलब्धि का। आः व सफूया रूपं स्वयेगु खःसा चाहिँ हाइकु सफू पिहां वये धुंकूगु दु ला मदु ला, वास्तवय् धायेमाल धाःसा हाइकुयात चाहिँ आः जिगु थ्व, जिं नवानाच्वनागु थ्व किपाया छगू ल्यूनेपति छगू किपा दु। यदि छुं ज्या चाहिँ थ्व किपाया बारे जिं छितः चाहिँ छगू हाइकु च्वयादिसँ धकाः यदि धाल धाःसा जिं स्वयेबलय् थ्व इमिडिएटली तत्कालं चाहिँ छगू हाइकु चाहिँ च्वयेगु यदि जुल धकाः धाःसा छगू किसिमं चाहिँ अथे जुइल कि मजुइ, थ्व प्र्याक्टिकल हिसाबं खँ ल्हायेगु खःसा चाहिँ थथे नं जुइ। छाय्धाःसा हाइकु थ्योरी अनुसारं मखु ला, गु छगू थ्योरी दइ, थुलि लाइन जुइमा, थ्व शब्द जुइमा, थ्व आखः जुइमा, हेन जुइमा, तेन जुइमा धकाः गुकथं चाहिँ धायेगु चाहिँ चलन दु, थ्योरी अनुसारं वनेगु खःसा चाहिँ। आः व हे थ्योरी चाहिँ यदि छिं चाहिँ बांलाक स्पष्ट जुइक चाहिँ यानाः धयादिल धाःसा मेपिं न्हून्हूपिं नं चाहिँ 633म्ह चाहिँ गुकथं हाइकु च्वइपिं मनूत ग्रुपय् अथवा चाहिँ पुचलय् दुथ्याये धुंकूगु स्वानं अझ नं मेपिं मनूत वयाः, ए, जिं नं च्वये फु धयाः चाहिँ न्ह्यःने वयाः चाहिँ प्रेरित जुयाः चाहिँ वय्कःपिं न्ह्यःने वल ला। जिं स्वयेबलय् हाइकुया चाहिँ संसार चाहिँ नेपाल भाषा साहित्य क्षेत्रय् दुने चाहिँ अझ नं चाहिँ तःख्यः जुयाः चाहिँ सायद वये फु ला धयागु जिगु अनुमान खः। उकिया लागि चाहिँ आः जिं छितः चाहिँ मेगु न्ह्यसः छु ला, थन चाहिँ Kiran Ken is also watching with you गुकथं धकाः धयादिसँ, वय्कःयात नं जिं लसकुस यानाच्वना थ्व ख्यलय्। थ्व ख्यलय् चाहिँ अय्जूगु तिनाः चाहिँ आः थ्व स्वकुमि भाजु मय्जुपिं, न्यनामि भाजु मय्जुपिं, थ्व जिमिगु चाहिँ WNO चाहिँ गुगल ट्रान्सलेसन छगू चाहिँ निपांगु अथवा चाहिँ सेकेन्ड फेज रूपय् चाहिँ छुट्ट वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन डेली ब्रोडकास्ट गुकथं जुयाच्वंगु व छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। थ्व ख्यलय् चाहिँ थौं छिकपिन्सं चाहिँ न्ह्यःने जिमि पाहांया रूपय् चाहिँ सुरेश प्रधान भाजुयात जिमिसं ब्वनाच्वनागु खः। वय्कः नाप चाहिँ खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः थ्व जिगु चाहिँ वय्कःयात न्ह्यसः छु ला धाःसा थ्व हाइकु च्वयेबलय् झीसं चाहिँ थुइत चाहिँ लुमंके माःगुपति चाहिँ छु खः? जिं स्वयेबलय् थ्योरिटिकली खँ ल्हायेगु खःसा अथवा सैद्धान्तिक रूपं खँ ल्हायेगु खःसा थ्व चाहिँ हाइकु थें मजुल, थ्व चाहिँ हाइकु जुल धकाः गुकथं डिमान्डिङ लाइन गुकथं चाहिँ धायेगु निर्णायक गुकथं चाहिँ पोइन्ट चाहिँ व छु खः थें छगू चिकिचा हाकलं छिकपिं चाहिँ झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छकः ध्वाथुइक छकः चाहिँ कनादिल। अले मेपिं मनूत नं गुकथं प्रेरित जुयाः चाहिँ हाइकु क्षेत्रय् दुहां वयेत अःपुइ थें च्वं। हजुर, आपालं सुभाय्। हाइकुया विधाया बारे मेमेगु विधा थें तुं बहस चाहिँ न्ह्याना हे च्वंगु दनि। विशेष यानाः चाहिँ हाइकुया, थौंकन्हय् प्रचलित हाइकु धइगु सिलेबिक रूपमा चाहिँ 5-7-5, न्हापांगु झ्वलय् चाहिँ पाँच सिलेबल। झीसं नेवाः भाषाय्, खय् भाषाय्, हिन्दी भाषाय्, बंगाली भाषाय् चाहिँ आखः ग्वलं चाहिँ ल्याःखाये यानातःगु दु। थुइत सिलेबिक मखु कि, आखः ग्वलं ल्याःखाये, न्यागः आखः, न्हय्गः आखः व न्यागः आखः, जम्मा 17गः आखःया स्वझ्वः नं च्वयेगु यानाच्वंगु दु। थुकियात आः थौंकन्हय् हानं न्हू चलन चाहिँ स्वंगः न्यागः स्वंगः यानाः वइच्वंगु दु, उइत चाहिँ ल्यून धायेगु कि ल्यून हाइकु धायेगु कि, त्यो हानं व बहसया खँ दु। खय् भाषां चाहिँ बाछिता धयाः नं वइच्वंगु दु। आः थ्व नेवाः हाइकु ख्यलं विशेष यानाः चाहिँ प्रवर्धन अथवा ज्या यानाच्वनागु धइगु 5-7-5 या हाइकुयात प्रवर्धन व न्ह्याकाच्वनागु खः। थुकिया मूल मर्म धइगु जापानं छिं धयादी थें तुं थ्व हाइकु धइगु खँग्वः हे जापानं वःगु खः। जापानया खँग्वःयात अमेरिकाय् नं वयाः तुं हाइकु हे धाइ, नेपालय् नं हाइकु हे धाइ, बंगलादेशय् नं हाइकु हे धाइ, सिंगापुरय् नं हाइकु हे धाइ, हाइकु धाइ। तर अंग्रेजी माध्यमं, इङ्ग्लिस माध्यमं च्वयेबलय् चाहिँ हाइकुया फर्म्याट त भतिभति हिलावंगु चाहिँ च्वंगु चाहिँ जिं खनाच्वनागु दु। गुलिं निझ्वःया हाइकु धाइ, गुलिं चाहिँ न्हय्गू शब्दया हाइकु धाइ, गुलिं चाहिँ हाइकु जक धयाः धाइ, अथे धाइबलय् चाहिँ रियलिस्टिक भ्याल्यु चाहिँ हाइकु धइगु इङ्ग्लिसय् चाहिँ, अंग्रेजी भाषाय् चाहिँ 5-7-5 सिलेबिक जुल। झीगु एकाक्षरया भाय् जूगुलिं चाहिँ न्यागः न्हय्गः न्यागः आखः ग्वः जुल। अजूगुलिं चाहिँ थुइत खँ थुइके माःगु चाहिँ व जुल। मेगु धइगु आः हाइकुइ छु दयेमाल धायेबलय् चाहिँ परम्परागत हाइकुइ चाहिँ प्रकृतिजन्य शब्द चाहिँ दयेमाः धयाः धाइ। गय् आः खुसि जुल, सर्गः जुल, थथे थथे कथं प्रकृतिजन्य शब्द चाहिँ मदय्कं मगाः धयाः धाइ। अले अंग्रेजीं कटिङ वर्ड धयाः धाइ, जापानीं चाहिँ किरेजी धयाः धाइ। झीसं चाहिँ आः पालेगु शब्द धयाः धाइ, अज्याःगु शब्द चाहिँ माः धयाः धाइ। तर थ्व न्हू विधा जूगुलिं चाहिँ यक्वसिनं चाहिँ थुइत चाहिँ कन्सिभ याये फयाच्वंगु चाहिँ मरु, आत्मपरक यानाः चाहिँ च्वये फयाच्वंगु चाहिँ जिमिसं खनाच्वनागु मरु। खला जि हे नं छम्ह एक्सपर्ट मखुनि, जिं नं अध्ययन यानाच्वंगु विद्यार्थी खः जुनि। मदये धुंकूम्ह नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ हाइकुया विषयलय् एकदमै विद्वान हनेबहःम्ह इन्द्र माली सरं चाहिँ हाइकु च्वये अःपु, तर हाइकु जुइके थाकु धयाः धयादी। वय्कःया खँग्वः चाहिँ तसकं जितः मनय् चाहिँ थियाच्वंगु दु। अथे तुं आधुनिक, मोडर्न हाइकु अथवा आधुनिक हाइकु धयाः चाहिँ थौंकन्हय् इन्ट्रोड्युस यानादीम्ह डाक्टर आनन्द जोशी, वय्कः थौंकन्हय् अमेरिकाय् दी। वय्कलं नं छगू सिद्धान्त प्रतिपादन यानाच्वनादी। वय्कलं नं धयादी, थ्व ट्रेडिसनल उकिं जक च्वयां मजिल, थुइत डेभलपमेन्ट आस्पेक्टय्, इन्भाइरोमेन्ट आस्पेक्टय्, लाइफ लिभिङय् नं एट्याच याना, एड्रेस याना, इन्कर्पोरेट याना च्वयेमाल धयाः धाइ। व विषय नं वनाच्वंगु। आः झीसं जेनरल खनाच्वना, आः न्हाचः छिं धयाथें तुं बिना अध्ययन 5-7-5 जक यायेबलय् चाहिँ छगू सेन्टेन्सत न्यागः न्हय्गः न्यागःयात ब्रेकआउट जक याना च्वयेबलय् चाहिँ व हाइकु जुइ मखुत। व हाइकुया बेसिक सिद्धान्त धइगु चाहिँ स्वंगू स्वझ्वः चाहिँ इन्डिपेन्डेन्ट जुइमाल, तर स्वझ्वलं चाहिँ इन्टिग्रेटेड, इन्टरलिङ्क नं जुइमाल धयाः धाइ। थ्व थुकियात पारिभाषिक रूपं शब्दं खँग्वलं चाहिँ उइत ठ्याक्क परिभाषा याये थाकु। अय्‌जुयाः चाहिँ इन्द्र माली सरया व खँग्वः चाहिँ हाइकु च्वये अःपु, हाइकु जुइके थाकु धयाः धाःगु चाहिँ तसकं जितः थियाच्वंगु दु। आः थुकिया निगू नं मोडल, ट्रेडिसनल मोडलत प्रकृतिजन्य शब्द मतसे चाहिँ हाइकु जुइ मखु धयाः धाइ ट्रेडिसनल मोडलं। अले मोडर्न हाइकुलय् चाहिँ डेभलपमेन्ट आस्पेक्टय् वनेबलय् चाहिँ थ्व झीसं डे टु डे लाइफय् न्हाचः छिं धयाथें इन्स्ट्यान्ट हाइकु धइगु इन्स्ट्यान्ट इन्टरप्रिटेसन खः, इन्स्ट्यान्ट चाहिँ लिटरेट खः, च्वयेगु खः। अय् जुयाः चाहिँ झीसं दक्व थुइकेमाःगु चाहिँ स्वंगू स्वझ्वः चाहिँ इन्डिपेन्डेन्ट जुइमाल, स्वझ्वःया चाहिँ इन्टरलिङ्क नं जुइमाल। विशेष खँ चाहिँ उलि हे खः। ओहो, छिं ला थ्व हाइकुया थ्योरी हे एकदम चाहिँ एक्सप्लेन यानादीगु जुयाच्वन, जितः ला तसकं चित्त बुझे जुल का। आः जि नं चाहिँ सायद हाइकु च्वयेगु क्षेत्रय् वने ला। आः थ्व हे झ्वलय् चाहिँ छिं छगू वा निगू चाहिँ हाइकु न्यंकेगु छुं न्ह्यःने दु ला छित? जि लुमं चाहिँ, जिं ठ्याक्क टिपे याना तये मरु, जितः लुमं चाहिँ छगू धाये। ज्यू, न्ह्याःसां ज्यू, छगू एक्जाम्पलया रूपय्। हनेबहःम्ह डाक्टर ज्योति तुलाधरं तसकं यय्कादीगु जिगु हाइकु छगू। भुनुभुनु खँ, भुनुभुनु खँ अंगलं जक ताइ, माःथाय् मथ्यं। भुनुभुनु खँ अंगलं जक ताइ, माःथाय् मथ्यं। ओहो। थ्व छगू चाहिँ जितः लुमनाच्वंगु दु। गुनुगुनु खँ अंगलं जक ताइ, माःथाय् मथ्यं। थुलि धयादी मखु ला छिं? भुनुभुनु खँ। भुनुभुनु खँ, भुनुभुनु खँ, भुनुभुनु, गुनुगुनु बाय्। का स्वयादिसँ, स्वकुमि भाजु मय्जुपिं, हाइकु च्वयेगु धकाः धयागु चाहिँ थथे हे जुल। थ्व ला छाय् छिं नं व लुमंकादी फु, थ्यां थ्यां खँ चाहिँ वय्कलं थाय् वय्कलं गु धयादी खः, छगू स्वंगू जक लाइन, इन्डिपेन्डेन्ट लाइन जुइ, तर चाहिँ इन्टर चाहिँ मतलब रिलेसनसिप दयाच्वनीगु खः, व हाइकुया थ्योरी अनुसार नं तयादिल। आः थ्व जुल छिगु चाहिँ व साहित्यिक विधाय् गु खः, आः तक छिं यानादीगु पति मतलब योगदानया रूपय् चाहिँ छगू मूल्यांकनया हिसाबं चाहिँ थन वयाच्वनागु ला। आः विशेष यानाः चाहिँ छिगु मूल्यांकनया खँ ल्हायेगु खःसा चाहिँ थ्व साहित्य जक मखु, छिगु ला सोसियल वर्कय् नं यक्व ज्या दु, आः इन्डस्ट्रियल पाखें नं यक्व ज्या दु। आः जिं स्वयेबलय् झीगु समय चाहिँ थौं अप्वः यानाः चाहिँ मरु कारणं यानाः चाहिँ थ्व विषयत का ला अझ नं हानं मेगु 1 घण्टा काःसां नं झी गुबलें नं फुके फइ मखु। तर चाहिँ थौं थ्व गु खः, इन्टरभ्यू अथवा चाहिँ थ्व न्ह्यसः लिसः अथवा छिगु पाखें थ्व ब्रोडकास्टया गु खः चाहिँ ज्यायात पूवंकेगु लागि चाहिँ थ्व निगू नं विषयत कयाः गथे कि छिगु सोसियल एक्टिभिटिज व अथवा चाहिँ इन्डस्ट्रियल गु खः चाहिँ क्षेत्रय् छिं गु खः यानादीगु पति गु खः योगदानया लागि चाहिँ कम से कम चाहिँ छगू विषयत कयाः चाहिँ 2-2 मिनेट हिसाबं छकः छिं कनादिल धाःसा अले जिं वयाः चाहिँ मेपिं गु खः न्ह्यसः लिसः, न्ह्यसः काये दुपिं सुं दःसा वय्कःपिनि फेसबुकय् सुं न्ह्यसः वइच्वंगु दःसा ला अले थन झी थ्व जुमय् चाहिँ जोइन जुयादीपिं वय्कःपिनिपाखें छुं न्ह्यसः लिसः चाहिँ लिपा झीके आःयात चाहिँ 2-2 मिनेट चाहिँ निगू विषयत कयाः छिगु सोसियल एक्टिभिटिज व छिगु चाहिँ इन्डस्ट्रियल गु खः चाहिँ कन्सेप्ट गय् यानाः चाहिँ नेपाल इकोनोमीलय् चाहिँ छिं चाहिँ योगदान बियादीगु खः, गय् यानाः चाहिँ गु खः चाहिँ सोसियल एक्टिभिटिजलय् छिगु पति चाहिँ गु खः योगदान यानाः चाहिँ यल महानगरपालिका अथवा चाहिँ नेपाल देशय् अथवा चाहिँ नेवाः गु खः आइडेन्टिटी म्हसीकेगु लागि चाहिँ निगू क्षेत्रय् नं छिं चाहिँ ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्कःपिनिगु लागि जानकारीया लागि चाहिँ छिं चाहिँ 2-2 मिनेटया हिसाबं चाहिँ छिं खँ कनादिल धाःसा जिं स्वयेबलय् हानं थ्व प्रोग्राम चाहिँ तसकं बांलाना वनी धकाः जिगु आशिका याना। सुभाय् हानं। ज्यू, आपालं सुभाय् दयाजी। जिं धायेमाःगु आः साहित्यिक विधाया कथं चाहिँ हानं जिं कुलाच्वने माली मखु। मेगु पक्ष धइगु चाहिँ छिं धयादीगु चाहिँ समाज सेवा, सामाजिक क्षेत्रया कथं। सामाजिक क्षेत्र जिं न्हाचः नं धया, नेपाल भाषा मंकाः खलःया जि निगू कार्यकालया नायः जुयाः थौंकन्हय् सल्लाहकार जुयाच्वना। अथे हे तुं पद्मरत्न लुमन्ति गुथिया नं दांभरि, राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः प्रतिष्ठानया नं दांभरि, अथे तिथि थज्याःगु ज्याझ्वलय् चाहिँ जि एसोसिएट जुयाच्वना। थुकिं झीगु म्यानेजमेन्ट स्किल, म्यानेजरियल स्किल अथवा छु छु खः, व सस्टेनेबल डेभलपमेन्ट, जिं धायेगु चाहिँ थ्व होलिस्टिक डेभलपमेन्ट अफ नेवाःलय् चाहिँ झीगु कन्ट्रिब्युसन दयेमाः अथवा सर्वाङ्गीण विकासया लागि चाहिँ नेवाःतय् सर्वाङ्गीण विकासया लागि चाहिँ झीसं छुं न छुं यायेमाः। झीसं मयाःसा सुनां याइ धइगु चाहिँ ओभरअल सोशल आस्पेक्टय् चाहिँ जिगु आइडिया चाहिँ व खः। मेगु धइगु चाहिँ इन्टरप्राइज डेभलपमेन्टय् चाहिँ जि छम्ह चाहिँ मेड इन नेपाल या क्याम्पेनर नं खः। छिं खने दइ फइ, जिगु तपुलि नं नेपाल धयाः तयातःगु दु, याद यानादी जुइ। बेसिक खँ धइगु चाहिँ छु धाःसा नि, MSME, micro, small and medium enterprise धइगु चाहिँ संसारय् फुक्कं देशय् नं इकोनोमीया ब्याकबोन जुइ। अथे हे तुं झीथाय् नं खः, झीथाय् चाहिँ कटेज एन्ड स्मल इन्डस्ट्रिज धयाः धाइ, micro cottage and small industries धयाः धाइ, लघु घरेलु तथा साना उद्योग धयाः धाइ झीथाय्। थुइत ब्याकबोन धाःसा नं थुइत चाहिँ इग्नोर अप्वः यानाच्वन, इग्नोरेन्स अप्वः दत। अय्‌जुयाः चाहिँ लोकल, स्थानीय स्रोत साधनया आधारय् उद्यम व्यवसाय गबलय् तक याये फइ, अबलय् तक चाहिँ झीगु इकोनोमिक सस्टेनेबिलिटी जुइ मखु, सस्टेनेबल जुइ मखु। झीत मार्केटया समस्या मरु। उत्तरय् स्वःसां, दक्षिणय् स्वःसां नं 1.25 अरबया जनसंख्या दु, झी 3-4 करोडया जनसंख्या दय्‌सां इमित झीगु न्ह्यागु जक सामान दय्‌का ब्यूसां इमित चित्त याये फत धाःसा झीत मार्केटया प्रब्लम मरु। अथे हे तुं मेमेगु खँ नं यक्व दु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं धायेमाःगु चाहिँ छु धाःसा झीसं थःथःगु न्हापा आः तोखाया चाकु, थन खोनाया चिकं, बोडे बजि, अज्याःगु अज्याःगु कथं स्पेसिफिक पकेटत, गु स्पेसलाइज पकेटत दु खः, प्रोडक्ट एन्ड सर्भिसेसया स्पेसलाइजेसन एरिया। उइत झीसं स्यंका छ्वये धुन। झीगु नं आः थ्व वर्क डिस्ट्रिब्युसन हिसाबय् चाहिँ झीगु नेवाः सोसाइटी नं सुनां नँया ज्या याइ, सुनां सँया ज्या याइ, सुनां छेँया ज्या याइ, अज्याःगु वर्क डिभिजनत स्पेसलाइजेसन यानातःगु खः। व झीसं स्यंके धुन, आः हानं उइत रिभाइभ यायेत थाकुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं न्ह्यागु थःथःगु पैतृक ज्या, जेनेरेसन ट्रान्सफर जुइगु ज्या चाहिँ याना मच्वना। जिं जिमि बाःनं याःगु ज्या मयाना, जिमि काय् म्ह्याय्‌पिन्सं चाहिँ आः जिं यानागु ज्या याइ कि मयाइ धइगु चाहिँ आः समस्या वये धुंकाः नं झीसं बिचाः यात। अज्याःगु खँयात चाहिँ थुइत एकदम बांलाक अर्गनाइज रूपमा न्ह्याका वनेमाः धइगु चाहिँ इन्टरप्राइज डेभलपमेन्ट व इकोनोमिक डेभलपमेन्टया आस्पेक्टय् चाहिँ जिं धायेमाःगु खः। उके मूल खँ धइगु चाहिँ लोकल रिसोर्स बेस इन्टरप्राइज चाहिँ डेभलप जुइमाः। झीके नँ यक्व मरुसा नँ झीके दु छु, चाया ज्या यायेमाल, चा यक्व दु झीके चाया ज्या यायेमाल। झीके मेमेगु सिड्सतय् ज्या मरुसा वा छ्वल दुनि, वा छ्वइगु विषयलय् ज्या यायेमाल। अथवा झीके छु दु उके यायेमाल धइगु चाहिँ खः। उके मध्ये नं ज्यायात चाहिँ वर्क इथिक्स व वर्क कल्चरत प्रमोट यायेमाल धइगु चाहिँ झीके व एकदमै कम जुया वनाच्वंगु दु, उइत चाहिँ प्रमोट यायेमाल धइगु चाहिँ लाइनय् वनाच्वंगु दु। अय् जुयाः चाहिँ जिमिसं नेपाल घरेलु तथा साना उद्योग महासंघं चाहिँ खय् भाषां छगू चाहिँ निगू स्वंगू कोटत दय्का तये मध्येलय् छगू चाहिँ जिं छिकपिन्त न्यंके माःगु, मेहनत, सृजना, उत्पादन र वस्तु मेरै नेपालको धयाः गु क्याम्पेन यानाच्वंगु दु, उइत न्ह्याका वनेमाल। अले झीसं नं, छिकपिं डायस्पोरापिं दु, छिकपिन्सं नं नेपाली सामानत गुलि माः, छु छु माः धइगु चाहिँ, आः ला अमेरिकाय् ला जिं स्वयेबलय् 3 लाख, 4 लाख मयाक मनूत, नेपालीत दय्कूगु नेवाःत हाराहारी 1 लाख हे थ्यंगु जुइमाः जिगु हिसाबं। व कथंया चाहिँ मार्केटिङ स्ट्राटेजी अथवा आः थौंकन्हय् ला डिस्टेन्स मार्केटिङया चाहिँ अप्वः दयेधुंकल अथवा अनलाइन मार्केटिङ दयेधुंकल। उइत सिजन जुइपिन्सं नं छुं भतिचा यानाच्वंगु जिं स्यू, जि 2013 य् अमेरिकाय् वइबलय् सिजन जि नापलाः वना खः। दयाजी जक नापलाये मखुत अबलय्। अथे जुयाः चाहिँ थुइत चाहिँ इन्टिग्रेटेड एप्रोच चाहिँ यंकेमाः। थौंकन्हय् अमेरिकाय् च्वंपिं व पासापिं हानं आफन्त धयाः चाहिँ छगू हानं मेगु क्याम्पेनय् वनाच्वंगु दु। उकियात गुलि जुयाच्वन जितः बांलाक अपडेट मदु। तर अल्टिमेटली झीसं यायेमाःगु चाहिँ रिजनल इन्टिग्रेसन अथवा regional value chain, world value chain अथवा वर्ल्ड इन्टिग्रेसनया चाहिँ मार्केट वने धुंकल, ग्लोबल भिलेज जुइ धुंकल। अथे खःसां नं मेड इन नेपालया थ्व दिमाग चाहिँ तयाच्वनेमाल। अथे जुयाः चाहिँ उद्यमी बनौँ, उद्योगी बनौँ धइगु चाहिँ व नारा कथं चाहिँ मेहनत सृजना उत्पादन वस्तु मेरै नेपालको जुइमाः थें। हजुर। ओहो, तसकं हे प्रभावित का। छिगु पति गुखः चाहिँ न्यू एस्पेक्टया खँ, सामाजिक सेवा व अले चाहिँ इन्डस्ट्रियल गुखः चाहिँ कन्सेप्टयात चाहिँ नेपाः गय् यानाः म्हसीका बी धकाः गुखः छिं धयादिल। व चाहिँ तसकं हे च्वछाये बहःगु खँ छिं न्ह्यथनादिल। वास्तवय् धायेमाल धाःसा आः थ्व जेनेरेसन ग्याप जुयाच्वन। पुलांगु परम्परा कथं चाहिँ थःपिन्सं याना वइच्वंगु ज्यायात चाहिँ आः न्हूगु जेनेरेसनं गुखः त्वःता वइच्वन, न्हूगु पुस्तां त्वःता वइच्वन। व त्वःता वइच्वंगुयात चाहिँ पनेत अथवा चाहिँ छुं किसिमं चाहिँ अःपुक चाहिँ ट्रान्सफर याये माल धाःसा थुइत चाहिँ इन्स्टिट्युसनल डेभलपमेन्ट यानाः अथवा इन्टरप्रेन्योर डेभलप यानाः मस्तय्त चाहिँ गय् यानाः थ्व झी थःगु चाहिँ गुखः ओरिजिनालिटी अथवा थःगु चाहिँ पौराणिक खँ चाहिँ झीसं न्ह्यःने हयेगु अथवा झी ओरिजिनल चाहिँ खँ गय् यानाः चाहिँ मौखिक रूपं, मतलब मौलिक रूपं गुखः झीके दयाच्वंगुयात चाहिँ गय् यानाः चाहिँ न्हूगु जेनेरेसन ट्रान्सफर यायेगु खः। आः थ्व चाहिँ क्षेत्रय् चाहिँ सायद झीसं चाहिँ बांलाक चाहिँ बिचाः याये माःगु दु। अय्‌जुयाः चाहिँ आः यदि छुं ज्या चाहिँ थ्व ग्याप चाहिँ झन झन तापाना वन ला लिपा जुइबलय् ला मेपिं फुक्क चाहिँ थ्व आइटी चाहिँ ब्वाँय् ब्वाँय् जुइ, तर पुलांगु परम्परा गुखः चाहिँ इन्डस्ट्रियल डेभलपमेन्ट यायेगु पाखे चाहिँ कटेज इन्डस्ट्री जुल, घरेलु सानो उद्योग गुखः वयाच्वंगु व कन्सेप्टयात चाहिँ झीसं चाहिँ हानं सस्टेन यायेत अथवा द्यंका तये माल धाःसा जिं स्वयेबलय् चाहिँ छिगु पाखें चाहिँ छु याये माःसा चाहिँ अथवा डब्ल्युएनओ पाखें गु किसिमं चाहिँ ग्वाहालि अथवा गय् पति चाहिँ मतलब कन्सेप्चुअल डेभलपमेन्ट याये माल धाःसा छु याःसा जिं थें च्वं, छिं छगू मतलब छगू किसिमं चाहिँ प्रेडिक्ट यायेत अथवा चाहिँ अनुमानित यायेत चाहिँ छुं बिचाः दःसा छकः प्वंकादिसँ ले। सुभाय्। बेसिकली आः थौंकन्हय् याये माःगु धइगु आपालं सुभाय् छिगु थ्व बांलाःगु न्ह्यसः खः। उकित जेनेरेसन ट्रान्सफर यायेगु हे दक्व तःधंगु खः मला। व धइगु चाहिँ उके चाहिँ झीगु जिनय् दुगु पति व चिज चाहिँ यक्व मेहनत यानाच्वनेमाली वइत स्वयेबलय्। तर म्यानेजरियल पार्ट व टेक्निकल पार्ट, प्रोसिड्युरल पार्ट चाहिँ उइत इन्टिग्रेसन व अपलिफ्ट यायेगु दंसा गाः। उइत धइगु चाहिँ टेक्निकल एसिस्टेन्स दंसा गाः। थौंकन्हय् भोकेसनल एजुकेसनया नं भ्यालु अप्वः जुयाच्वन। झीत माःगु भोकेसनल एजुकेसन गथे वः धइगु चाहिँ उनं धायेमाल। झीके विशेष यानाः नेवाःतय्के चाहिँ मेपिसं काइ धयाः नं ग्याः, मेपिसं याना मब्यू धइगु नं ग्याः, तं नं दुपिं जुल झीपिं। अय्‌जुयाः नं छुं छुं कथं चाहिँ व सेयरिङया लिमिटेसन दु। अथे जुयाः चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ झीके दु भ्यालुजतय्त मेपिन्त नं स्यनेमाल, तर थःगु कन्ट्रोलय् तया च्वना स्वयेमाल। फुक्कं थःम्हं सिंगल म्यान आर्मी धया धाइ, माइक्रो, स्मल एन्ड मिडियम इन्टरप्रेन्योर्सतय्त संसारय् फुक्कं नं अथे हे धाइ खः। वं पिउनंनिसें हाकिम तकया ज्या यायेमाःगु जुल चाहिँ। व लेभलय् जक च्वना कि चाहिँ साइजिङ अपग्रेड जुइ मखु। अथे जुयाः चाहिँ सिंगल म्यान आर्मी चाहिँ मल्टी म्यान आर्मीया डिफिनिसनय् वनेबलय् चाहिँ थः चाहिँ कन्ट्रोल मेकानिजमय् च्वना चाहिँ मेपिन्त ज्या याकेगु चाहिँ सय्‌केमाल। थ्व व खँ जुल। मेगु धइगु चाहिँ आः झीसं थःगु हे सेरोफेरोय् वनेबलय् चाहिँ उकिं छिं धयादी थें आइटी व मेमेगु टेक्नोलोजिकल ज्या जक वन कि ब्याक एन्डय् वापि हे मन्तसा जाकि गनं दइ धइगु चाहिँ, जाकित वापि माल, वापि हे टेक्नोलोजी मदये धुंकल, अले जाकि गनं वइ धइगु चाहिँ अथे जुयाः चाहिँ थुइत झीसं चाहिँ बेसिकली थुसी आः थ्व कोरोना जुयाः निम्हस्याम्ह तसकं बांबांलाःपिं व्यवसायीत राजकुमार शाक्यजी जुल। वय्‌कलं छगू इन्साइक्लोपिडिया थें जुइ, थाय्‌बाय् मांबाय् चाहिँ वय्‌कः इन्साइक्लोपिडिया थें जुयाः पति मनू। वय्‌कः आकाझाकां मदयाबिल, आः वय्‌कःया ज्ञान गुण वय्‌कःयाके नापं तुं वन। झीके राइटअप्स मन्त, रेकर्डेड मन्त। अथे हे तुं मेमेपिं नं पासापिं दु। गय्‌कि एकाराम सिंहजी, वय्‌कः नं आकाझाकां मन्त। वय्‌कःया स्किल रेकर्डेड मजुल। अय् कथं चाहिँ झीसं स्किल ट्रान्सफर यायेमाल, टेक्नोलोजी ट्रान्सफर यायेमाल। अले मेगु खँ आः यक्व व्यवसायीतय्‌के चाहिँ समस्या छु जुल धाःसा नि, 50 दँ 60 दँ दत, रिटायरमेन्ट जुइगु टाइम जुया वये धुंकल, थः मस्तय्‌सं चाहिँ व ज्या टेक ओभर यानावल। आः व उके इन्भेस्टमेन्ट, उके कायेमाः, बीमाः, छु याये धइगु चाहिँ चिन्ता अज्याःगु जुया वये धुंकल। थ्व चिन्तायात चाहिँ मुक्त यायेत चाहिँ मस्तय्‌सं नं न्हापा झीगु टाइमय् थें तुं प्यम्ह न्याम्ह खुम्ह न्हय्म्ह मस्त दु मखु, थौंकन्हय् ला छम्ह निम्ह जक दइ। इमिसं हे टेक ओभर यानाः मब्यूगु ला। थ्व ला life long investment, life long effort त चाहिँ कन्हय् ला जिरो जुइ जुल, बक्सी विद्या भ्वाकतय् थें तुं। आः सुनां स्वइ धइगु चाहिँ थःत सुनानं दइ मखु। अय्‌जुया चाहिँ आः छिकपिं थें जाःपिन्सं डायस्पोरा धायेगु जुइ मला। विदेशय् च्वनाच्वंपिन्सं व टेक्नोलोजिकल्ली, टेक्निकल ट्रान्सफर चाहिँ, टेक्नोलोजी ट्रान्सफर चाहिँ गय् यायेगु खः। मार्केटिङ स्ट्राटेजी, वर्ल्ड इकोनोमी बारे चाहिँ नेपालय् च्वंपिन्सं नं स्यू मस्यू मखु, अय्‌सां नं छिकपिन्के नलेज चाहिँ अप्वः दइ। नलेज सेयरिङ चाहिँ प्लेटफर्म चाहिँ छगू चाहिँ दय्‌केमाः धाः। जिं म्हिगः सुनिता म्याडमत नं, मानन्धर म्याडमत नं व जगत सुन्दर ब्वनेकुथिइ नं थ्व एकदमै चिचाकलय् जक च्वनाः ज्या जुयाच्वन धइगु खः ला। झीसं थःथम्हं याये फु मखु। इन्डिभिजुअल, इन्डिपेन्डेन्टली छम्ह छम्ह च्वंसां चाहिँ 101, 101 दु झी। तर आः क्युमुलेटिभ एप्रोचय् च्वनाबलय् चाहिँ 101 या 201 जुइमाःथाय् 11 जक जू। अज्याःगु छु झीके मिले मजुयाच्वंगु दु का। अज्याःगुत चाहिँ करेक्टिभ मेजर चाहिँ ज्या याना वनेमाः। अय्‌सा झी थ्व हे क्षेत्रय् गुखः चाहिँ लगय् जुयाच्वंपिं सकसितं चाहिँ छगू किसिमं चाहिँ सेमिनार अथवा कन्फरेन्स अथवा छगू किसिमं चाहिँ मतलब मुनाः सहलहबलह चाहिँ यदि ज्या जुल धकाः धाःसा थुइत चाहिँ छुं चाहिँ लिच्वः पिकायेगु पति सम्भावना दु ला कि मदु? थुकिया लागि चाहिँ 30 सेकेन्ड छु बियादिसँ। अफकोर्स दु। आः जिं न्ह्याबलें नं WNO-पिं पासापिन्त, सिजनजीपिन्त, छिकपिन्त जिं न्ह्याबलें नं सजेस्ट यानाच्वना चाहिँ थ्व इकोनोमिक डेभलपमेन्ट व इन्टरप्राइज डेभलपमेन्ट टक प्रोग्राम अथवा छु यायेमाल झीसं, हलिं नेवाः दिं हनेबलय् नं उकिया विषयलय् चाहिँ थ्व सेसन तयेमाल धयाः लास्ट इयर, लास्ट टाइम जूबलय् ला जि नं च्वनागु खः। उकिया न्ह्यःया सेसन चाहिँ मरु। उकित चाहिँ कम से कम अज्याःगु इभेन्टय् चाहिँ वनेबलय् चाहिँ वयेमाः। मेगु धइगु आः व पति झीगु थ्व डेली सेसन जुइत्यंगु WNO-या डेली प्रोग्रामय् उकी चाहिँ एभ्री विक अथवा एभ्री फोर्टनाइटय् चाहिँ थ्व बिजनेस सेसन छगू चाहिँ तयेमाः थें च्वंगु जिं स्वयेबलय्। अथे याना वन धाःसा फुक्कसित नं, गय्‌कि आः सिजनजीं थन सामान न्यानाच्वंगु, सुथाय् सुथाय् न्यानाच्वंगु जुइ फु। तर उकिया मेन सोर्स चाहिँ जि हे जुइ फु। अथवा वय्‌कलं तसकं मस्यू जुइ फु, मस्याच्वने फु। छगू कथं चाहिँ येलो पेज थें तुं हे यो नं जेनेरेट याना वने फु। अथे याना वंसा बेस थें च्वं। का, यक्व यक्व सुभाय् छिगु चाहिँ सजेसनया लागि, छिगु सुझावया लागि। जिं स्वये आः थ्व WNO न्ह्याबलें नं च्वंगु थ्व डेली ब्रडकास्टया चाहिँ सिलसिलाय् चाहिँ झीसं थन हानं मेमेपिं नं चाहिँ इन्टरप्रेन्योर गुखः चाहिँ सक्सेसफुल जुइ धुंकूपिं, सफल जुइ धुंकूपिं वय्‌कःपिन्त नं ब्वनाः झीसं खँ ल्हायेगु जुइ। आः झीगु ई चाहिँ यक्व वने धुंकल। थन चाहिँ अन्त्यपाखे चाहिँ गुखः लिपांगु चाहिँ थ्व, सुनानं चाहिँ यदि क्वेसन चाहिँ न्यनेगु अथवा लिसः ल्यनेगु दःसा चाहिँ छिगु पिने ल्हाः ल्ह्वनाः चाहिँ जिं वय्‌कःयात क्वेसन न्यनादिसँ। मेगु अझ चाहिँ हानं झीगु 5 मिनेट तक जिं थन ओपन याये, अनं लिपा चाहिँ थ्व कन्क्लुडिङ स्टेटमेन्ट। जितः चाहिँ थन किरण के रञ्जितं ज्वजलपा, सुभाय् दया दइ धकाः धयादिल। ज्वजलपा किरणजु, छिं नं चाहिँ स्वयाच्वनादीगु जुयाच्वन। अथे हे चाहिँ थ्व न्ह्याबलें चाहिँ गुखः चाहिँ गुगल ट्रान्सलेसनया चाहिँ सेकेन्ड फेजय् थ्व ज्या जुया वइच्वंगु दु। छिकपिं चाहिँ सकलें झायाः चाहिँ थःथःगु गुखः चाहिँ नुगः खँ प्वंकेगु व नुगः खँ दुगुयात चाहिँ न्ह्यब्वयाः, गय् यानाः चाहिँ झी थ्व नेवाः आइडेन्टिटी, गय् यानाः चाहिँ हलिमय् झी नेवाः खः धकाः गुखः भावना पिकाये माःगु दु। न्हूपिं जेनेरेसनतय्‌त त नेवाःतय् बारे यक्व खँ स्यनेकने माःगु दु। थ्व नं थुकिसिमं जुया वनेच्वनी। जिं आः छिकपिन्त चाहिँ थ्व फ्लोर चाहिँ ओपन यानाः छिगु छुं चाहिँ न्ह्यसः दःसा चाहिँ छिकपिन्सं चाहिँ ल्हाः ल्ह्वनाः चाहिँ यदि छुं ज्या चाहिँ छुं क्वेसन चाहिँ थ्व एक मेगु चाहिँ 30 सेकेन्ड भित्र सुयां नं क्वेसन मरुसा चाहिँ थन चाहिँ दिकेत जिं कन्क्लुडिङ रिमार्क यानाः चाहिँ क्वचाय्‌केगु कुतः यानाच्वना। ई चाहिँ यक्व हे वने धुंकूगु यानाः चाहिँ जिं नं थःगु चाहिँ थःगु ईया पाबन्दी च्वनाः ज्या याये माःगु कारणं यानाः चाहिँ छिकपिं थन झायादीपिं जिं फेसबुकय् ला छुं जिं थन न्ह्यसः वःगु ला मखना। अगेन चाहिँ थन जुमय् झायादीपिं छिकपिं चाहिँ सुयां नं छुं न्ह्यसः दःसा चाहिँ थ्व ई छिकपिन्त जिं बियाच्वना। सुभाय्। अथे दथुइ दया जि, जिं छकू त खँ तने माः थें जुल। ज्यू। त जिं पाजु भैरव गोपाल वैद्यया चाहिँ वाय्‌तय् फय्‌तय् जूगु चाहिँ व रचना त धया धया मला। हजुर। भतिचा जस्टिफाई याये माः थें जुल। मेपिं पासापिंसं खँ वये न्ह्यः व छकू त जस्टिफाई याये माः थें जुल चाहिँ जिं लुमंकाः चाहिँ कनाच्वना। हस्, हस्, दाइ सर। वाय्‌तय् फय्‌तय् धइगु चाहिँ 17 साल, जिं स्वयेबलय् 17 सालया राजनैतिक उथलपुथलं चाहिँ वय्‌कःयात मार्किङ यानातःगु, पोलिटिकल उके यानाः चाहिँ। अले वय्कःया फुक्कं च्वयातःगु चाहिँ फुक्कं गुलि छ्वय्केगु, गुलि चाहिँ वांछ्वये, अय्‌गुलिं नं ल्यनाच्वंगु चाहिँ, ल्यनाच्वंगु बराय् बराय् गनं गनं कुने काने ल्यनाच्वंगु। जिपिं अन बैगलय् वनाः पाजुपिन्थाय् वंबलय् बैगलय् वनाः म्हितः वंबलय् चाहिँ अय् छपाः निपाः थ्याक्क लुया वइगु दु। व स्वयेबलय् अहो धाइथें च्वनी। थःपिन्सं मथूसां नं वइत चाहिँ प्रेजेन्ट यायेबलय् चाहिँ सरपिन्सं चाहिँ अहो गयो बांलाः का। च्वयेबलय् आः मचाबलय् खुँ खला खः नि, जिं हे च्वयेगु धयाः धाये। अले चाहिँ थपाय्‌सकं बांलाक च्वये मते धयाः धाल। अले हानं मेगु च्व धाल कि मेगु च्वये मसः। अज्याःगु समस्या। थ्व जस्टिफाई याये माःगु थें जिं। मेपिन्सं नं न्ह्यसः मदुसा जिं छगू चिधंगु न्ह्यसः तयेके दु, क्युरियोसिटी बढे जुल। ज्यू, स्योर। ज्यू, ज्यू, सुजन जु, धयादिसँ। ज्वजलपा, ज्वजलपा। सुरेश जु, छिगु चाहिँ तसकं बांलाःगु थ्व इन्फर्मेसन छिं बियादिल, न्यने दत, तसकं लय्‌ताल। जिं चाहिँ क्युरियोसिटी छु धाःसा छिगु छगू इन्फर्मेसन हे, जि छम्ह सक्वय् च्वंम्हपति, छिं थ्व इनोटेक सक्व प्राइभेट लिमिटेड धइगु थुके लिस्टय् तयादीगु जुलिं, उके बारे छत्वाः छुं धयादी ला? अफकोर्स, एकदमै। जि अब जि थःगु व्यवसाय खः त, मला। सिजन जि स्यू जुइ माःसा थ्व ल्वःमन जुइ का। इनोटेक सक्व धइगु, इनोभेटिभ, थुइत सर्ट फर्ममा इनोभेटिभ टेक्नोलोजी सक्व धयाः धयागु खः जिमिसं। अथवा थ्व चाहिँ छगू कम्पनी खः, सक्वय् च्वंपिं पासापिं माधव दु, अले वडाजी दु, मेपिं न्याम्ह खुम्ह न्हय्‌म्ह सक्वय् च्वंपिं पासापिं दु। अले येँय् च्वंपिं पासापिं निम्ह स्वम्ह दु, यलय् च्वंपिं पासापिं निम्ह स्वम्ह दु, जिपिं छगू टिम च्वना। इन्टरलक ब्रिकया चाहिँ फ्याक्ट्री खोले यानागु दु, चाय्‌कू। सायद छि ल्वःमन जुइ माः का, छि झाया नं धुंकल थें च्वं। इन्टरलक ब्रिक धइगु चाहिँ थ्व सोइल सिमेन्ट बेस ब्रिक खः मला। 12% सिमेन्ट तयाः चाहिँ सोइल व स्टोन डस्ट, स्यान्ड तयाः चाहिँ दय्‌केगु चाहिँ ब्रिक खः। थुके चाहिँ स्ट्रेन्थ नं बांलाः, बांलाः दु। व इन्डस्ट्री चाहिँ सुरु यानागु जिमिसं 74 सालंनिसें, 2074 सालंनिसें सुरु यानागु खः। 73 सालंनिसें भ्वखाय् ब्वये धुंकाः सुरु यानागु। आः थ्व चाहिँ कन्टिन्यू चले जुयाच्वंगु दु। अले सक्वय् सेरोफेरो, अन जिमिसं करिब करिब 300 खा छेँ वया टेक्नोलोजी दने धुन। आः थुइत चाहिँ प्रमोट यानाच्वनागु दु, छिकपिनिगु नं ग्वाहालि मानि। बिजनेसय् चाहिँ क्युमुलेटिभ एप्रोच वनेत चाहिँ थुत खः। थ्व धइगु चाहिँ न्हू प्रविधि खः, थ्व इन्भाइरोमेन्ट फ्रेन्डली प्रडक्ट नं खः धाये। सिमेन्टय् गुलि व कार्बन जेनेरेट यात, उलि हे जक जुइ, मेगु स्यान्ड नं जुइ मखु, सोइल नं जुइ मखु, स्टोन डस्ट नं जुइ मखु जुल। अय्‌जुयाः थ्व प्रडक्ट इन्भाइरोमेन्ट फ्रेन्डली प्रडक्ट यात। हजुर। यक्व यक्व सुभाय् का, छिं न्हापा धयादीगु थें च्वं, तर याद मरुले। ल्वःमन थें च्वं। क्युरियोसिटी बढे जुयाः जिं व सक्व नां वय्‌सां नं छम्ह सक्वमिया नापं थ्व न्ह्यसः तयागु जुल। छितः यक्व सुभाय्। कासा, सिजन जु न्ह्यसः तयादीगु लागि छितः नं सुभाय्। आः सुरेश जु छिं चाहिँ लिसः बियादिल, फुक्कसितं चाहिँ आः थुकिया विषयलय् चाहिँ बांलाक चाहिँ खँ थुल जुइ। झीगु ई चाहिँ आपाः मदये धुंकल। अय्‌जूगुलिं चाहिँ आः थन जिं थन क्वचाय्‌काः चाहिँ थ्व लिपांगु खँ जिं थन कनाच्वने। मेपिनि सुं न्ह्यसः मदुसा चाहिँ आः थन जिं क्वचाय्‌केगु कुतः याये। अझ नं हानं मेगु चाहिँ 15 सेकेन्ड ति टाइम बी, सुयागु न्ह्यसः दु? न्ह्यसः ला यक्व दु, तर टाइम मन्त, जिं लिपा न्यने का। का, सुभाय् का, अय्‌सा चाहिँ भतिचा कम्प्रोमाइज यानादिउ जुयाच्वन वय्‌कलं चाहिँ। So, thank you very much for your compromising, you know, not to go further ahead, sir. अय्‌जूगुलिं चाहिँ आः स्वकुमि भाजु मय्‌पिं थन तुं झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन चाहिँ डेली ब्रोडकास्ट ज्याझ्वलय् छिकपिं चाहिँ स्वयाच्वनादीपिं सकसितं चाहिँ जिं सुभाय् देछानाच्वना। झी थन थौंया चाहिँ मू पाहां खः चाहिँ थन सुरेश प्रधान जु यलपाखें चाहिँ झायादीम्ह खः। अथे धइथें चाहिँ थ्व प्रोग्राम चाहिँ आः न्हिं न्हिं वयाच्वंगु कारणं यानाः चाहिँ छिकपिनिपाखें चाहिँ छुं थन चाहिँ थया अथे, थथे छुं थःम्हं यानाच्वनागु खः चाहिँ योगदान यात चाहिँ यदि छिकपिनि चाहिँ गन प्लेटफर्म चाहिँ यदि मालाच्वनागु खःसा चाहिँ जिपिं नाप चाहिँ स्वापू तयादिसँ। अले चाहिँ गुगल ट्रान्सलेसनया झ्वलय् थ्व चाहिँ अखुन्हु 100 द्यः कि 100 न्हि चाहिँ पुले धुंकाः चाहिँ आः गुगलं यानाच्वंगु वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं गुगलं यानाच्वंगु गुगल ट्रान्सलेसन ज्याझ्वःयात चाहिँ छगू किसिमया चाहिँ एचिभमेन्टया हिसाबं चाहिँ वनाच्वनागु जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ आः थ्व विषयलय् चाहिँ हानं अझ मेगु चाहिँ खँ न्ह्याकेगु चाहिँ दयां तुं न्हिं न्हिं वयाच्वनी। थुइत चाहिँ सकसिनं ग्वाहालि यानाः चाहिँ थुइत चाहिँ छगू किसिमं चाहिँ गनं गनं चाहिँ आः झीसं म्हमस्या च्वंपिं मनूत नं दयेफु, ए, वय्कःया ज्या ला तसकं बांलाः जुल, वय्कः छम्ह सीकेमाःम्ह खः, सकसियां चाहिँ सीकेमाःम्ह खः धयाः अय् च्वंगु किसिमं चाहिँ छिकपिन्त चाहिँ सुचं दत धकाः धाल धाःसा जिमित चाहिँ धयादिसँ। थ्व हे हिसाबं वय्कःपिन्त चाहिँ इन्भाइट यानाः अथवा चाहिँ ब्वनाः चाहिँ जिमिसं वय्कःपिन्त चाहिँ न्ह्यःने हयेगु चाहिँ कुतः याये। आःयात चाहिँ थ्व 40 मिनेटया टाइम बियादीगु खः, तर जिं चाहिँ 52 मिनेट काये धुन का। अय्जूगुलिं चाहिँ 12 मिनेट चाहिँ अप्वः काःगु लागि चाहिँ छिकपिं च्वनादिल, धैर्यपूर्वक च्वनादीगु लागि चाहिँ अथे फेसबुकय् नं सकसियां चाहिँ स्वयादियाच्वंगु दु। वय्कःपिं सकसितं नं जिं सुभाय् चाहिँ देछासें थौंया लाइभ प्रोग्राम चाहिँ जिं थन चाहिँ क्वचायेकेत चाहिँ जिं थन होस्ट सिजन श्रेष्ठजुयात जिं इनाप यानाच्वना। थ्व लाइभ प्रोग्राम चाहिँ थनं तुं दिका छ्वये, अनं लिपा चाहिँ झीसं चाहिँ आः हानं चाहिँ मेगु इन्फर्मल रूपं चाहिँ झीसं यदि छुं खँ ल्हायेगु दःसा झी खँ ल्हानाच्वने। सुभाय् सिजनजु, प्लिज।